अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में भलीकार मां तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं वफ़ाक़ ऐं सूबे जे विच में इख़्तिलाफ़नि जे हवाले सां। जिते अपोज़िशन पारां जलसनि जो ऐलान कयो वियो आहे, त उते PTI पारां पिणु 4 जलसा सिंध में करण जो ऐलान कयो वियो आहे, जंहिं ते असद उमर जो चवणु आहे त PTI समेत अपोज़िशन खे पंहिंजे जलसे करण वारे प्रोग्राम ते नज़रसानी करण जी ज़रूरत आहे। हिकिड़ो त कोरोना, ॿियो दहशतगर्दी जो जेको ख़तरो आहे उनखे नज़र में रखंदे ॿिन्ही खे पंहिंजे इन फ़ैसिलनि ते नज़रसानी करण जी ज़रूरत आहे। इन खां अलावा ॻाल्हाईंदासीं कराची खां वठी सॼी सिंध में मजमूई तौरु लोड शेडिंग जे हवाले सां पाण मुरादे केस जी ॿुधणी थी, जंहिंमें कराची जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त चीफ जस्टिस पारां तमामु घणे कावड़ जो इज़हार कयो वियो। चीफ जस्टिस पारां इहो चयो वियो त कराची में हीट वेव आहे, बिजली कोन्हे, के इलेक्ट्रिक जेको आहे सो आवाम खे जेको आहे सो रिलीफ पहुचाइण जे बजाए हिकिड़ो मुनाफ़िक़ोर इदारो थी वियो आहे ऐं प्रोफेशनल इदारो कोन्हे, छो न इन ते जुर्मानो हयो वञे। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा ॻाल्हाईंदासीं मुल्क में महांगाई जी शदीद लहर आम माण्हुनि जी चेल ॼण त चिॿी करे छॾी आहे। वफ़ाक़ी हुकूमत ते इन हवाले सां तमामु घणी तनक़ीद कई थी वञे। वज़ीर आज़म पारां पिणु इजलास कोठायो वियो अॼु। उन बावजूदि महांगाई जो जिन जेको आहे उहो बेक़ाबू थींदी नज़र अचे थो। यूटिलिटी स्टोर्स जी जेकॾहिं ॻाल्हि कजे त उतां बि जेके आम वाइपे जूं शयूं आहिनि, अटो आहे, खंडु आहे, तेल आहे, पती आहे, इहे सभु शयूं ॼण त अणलभ थी वियूं आहिनि ऐं राति विच में इन्हनि जा जेके अघ आहिनि उहे आसमान ताईं वञी पहुता आहिनि। इन खां अलावा मुर्तज़ा वाब पारां अॼु प्रेस कॉन्फ्रेंस कई वई आहे। मुर्तज़ा वाब जो चवणु आहे त महांगाई जे हवाले सां वफ़ाक़ी हुकूमत ते उन्हनि रुॻो तमामु घणी तनक़ीद कई, पर मुर्तज़ा वाब इहो पिणु चयो त मौजूदा सूरत हाल में वज़ीर आज़म खे पाण खां सवाइ को ॿियो माण्हू नज़र ई नथो अचे। वज़ीर आज़म पंहिंजी ज़ात खां सवाइ अॻियां सोचे ई नथो। मुल्क में महांगाई कई वई आहे, बिजली गैस माण्हुनि खे मिले नथो ऐं अहिड़ी सूरत हाल में बिजली जा अघ वधाए आवाम जे मथां हिकिड़ो ॿियो बम किरायो वियो आहे। मजमूई तौरु प्रोग्राम में इन्हनि मौज़ूअनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे स्टूडियो में जिन महिमाननि जॉइन कयो उन्हनि जो तारीफ़ कराईंदी PTI सां तालुक़ रखंदड़ मेंबर सिंध असेंबली बिलाल गफ़ार साहब, वेलकम किए थी आपने प्रोग्राम में जॉइन किया। असांजी फोन लाइन ते असांखे जॉइन कयो आहे पीपल्स पार्टी सां तालुक़ रखंदड़ मेंबर सिंध असेंबली ग़ज़ाला सियाल। ग़ज़ाला भलीकार चाहती था असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। मेहरबानी बिलाल साहब, आपसे शुरुआत करूंगी। इस वक्त महंगाई के हवाले से अगर बात की जाए, पूरा मुल्क महंगाई के हवाले से रोना रो रहा है। वज़ीर आज़म ने काबीना का इजलास भी हुआ, लेकिन वफाकी हुकूमत पे बड़ी तनकीद की जा रही है, न सिर्फ अवाम की जानिब से बल्कि अपोजिशन की जानिब से भी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, शुक्रिया आपने मुझे मौका दिया। देखिए, जहाँ पे हमारे बहुत सी सक्सेसेस हैं, जहाँ पे हमारे बहुत अच्छे काम हैं, तो पाकिस्तान तहरीक इंसाफ को अभी क्रेडिट दें कि जो भी क्रिटिसिज्म होता है, जो भी पॉजिटिव क्रिटिसिज्म होता है, हम वो उसको खुले दिल से एक्सेप्ट करते हैं। महंगाई और प्राइस कंट्रोल का ये एक अहम इशू है। इसके साथ साथ फूड सिक्योरिटी भी आती है। अब जो फूड सिक्योरिटी का जो डोमेन है वो कम्प्लीटली आपकी फेडरल गवर्नमेंट के बाद पास है 18वीं तरमीम के बाद। जहाँ तक फूड सप्लाई का ताल्लुक है, आपकी सप्लाई चेन का ताल्लुक है, इसी तरीके से प्राइस कंट्रोल का है, तो ये सारा जो और एग्रीकल्चर डिपार्टमेंट है, ये सारा जो है 18वीं तरमीम के बाद आपका प्रोविंशियल गवर्नमेंट के पास आता है। हमें ये देखना है कि ये जो महंगाई हुई है, क्या ये डिमांड और सप्लाई का शॉर्टफॉल है या इसका कोई आर्टिफिशियल शॉर्टफॉल और आर्टिफिशियल एक बहरान क्रिएट किया गया है। जहाँ तक आप गंदम की बात करते हैं और जो सिंध में जो गंदम की जो एक बहरान पैदा किया गया है, इसका सरासर जो पूरा का पूरा जो कसूरवार है वो सिंध हुकूमत है, क्योंकि इन्होंने अभी तक जो इनके पास स्टॉक पड़ा हुआ है 12.5 मिलियन टन, जो इनके 12.5 लाख टन, सॉरी, जो 12.5 लाख टन इनके पास जो अभी तक जो इनके पास स्टॉक पड़ा हुआ है, ये क्यों मिल्स एसोसिएशन को इन्होंने रिलीज नहीं किया। ये कल ये रिलीज कर दें तो आपके आटे की प्राइस जो 7-65 रुपए की है, ये आज 50 रुपए की हो जाएगी। इस हवाले से वजीर आला सिंध ने भी इजलास किया है कैबिनेट का, उन्होंने इस चीजों को गौर किया है, लेकिन मजबूरी तौर पे आज वजीर आजम का इजलास भी हुआ और मुल्क के जो इदारे हैं वही रिपोर्ट दे रहे हैं कि वफाकी हुकूमत इस बात का तयन नहीं कर सकी है कि ये जखीरा अंदोजी की वजह से इस तरह की महंगाई हुई है या किल्लत हुई है या आपकी वजह से। देखिए, ये तो डेटा है ना कि सिंध हुकूमत के पास 12.5 लाख पूरे मुल्क, मैं आपको उसमें भी आता हूँ कि 12.5 लाख टन जो है वो सिंध हुकूमत के पास पड़ा हुआ है। क्यों सिंध हुकूमत जो है वो मिल ओनर्स को वीट नहीं दे रही? आप मुझे बताएं, क्यों पंजाब में कल की रेट्स में दे रहा हूं कि वहां 20 किलो का थैला 810 रुपए में अवेलेबल है और वही आटा सिंध में 65-70 रुपए में अवेलेबल है। तो इसका मतलब है कि जो नाअहली है वो सिंध हुकूमत की तरफ से है। क्यों इन्होंने ये जो टाइमली जो है वो मार्केट में वीट को रिलीज नहीं किया गया?
یہ جو ان کے جو سٹیپس ہیں یہ جو سندھ حکومت جو کر رہی ہے وہ سندھ کی عوام کے خلاف ایک سندھ جو ایک عوامی جو ہوتی ہے جو ایک عوام کے لیے ایک عوام کے جو دشمن کے جو میجرز ہیں یہ وہ ہیں. یہ ایک آرٹیفیشل ایک بحران کریٹ کیا گیا ہے پی ڈی ایم کے جلسے سے پہلے. یہ اس سے میں ریلیٹ کر رہا ہوں تاکہ یہ لوگوں کو شاید بتا سکیں کہ مہنگائی ہوئی ہے اور یہ نااہلی ہے. نااہلی تو سندھ گورنمنٹ کی ہے کہ وہ پرائس کنٹرول میں کرنے میں ناکام ہے. آپ نے یہی کہا کہ یہ اس حکومت کی خاص بات یہ ہے کہ تمام تر بحران کا ذمہ دار ماضی کی حکومتوں کو کر دیتے ہیں. جو ان کی ذمہ داری ہے وہ ذمہ داری مجھے بتا دیں دواؤں کی قیمتیں کس نے بڑھائی, بجلی کے ریٹس کس نے بڑھا دیے ہیں, یہ اس کا بحران کس کی وجہ سے؟ 90 روپے کا دودھ آفیشیل ریٹ آج 120 روپے میں کیوں بک رہا ہے مارکیٹ میں؟ کیوں ڈی سیز اور ایڈمنسٹریشنز اور جو عملہ ہے وہ کیوں دودھ کی پرائس کنٹرول کرنے میں ناکام رہا ہے؟ یہ سندھ حکومت کا پورا ڈومین ہے. ناکام ہے سندھ حکومت. وہ ان کی جو کارکردگی ہے 12 سال کی, میں اس پہ تو جاتا ہی نہیں ہوں. کیوں انہوں نے بلال صاحب میں سندھ کی بات نہیں کر رہی ہوں, دودھ کے ریٹ پورے چاروں صوبوں میں آپ دیکھیں میں سندھ کی بات کر رہا ہوں. مہنگائی کا طوفان. اچھا میں آپ کو بتا رہا ہوں نا کہ دیکھیں اس میں کچھ چیزیں ہیں کہ جس میں ڈیمانڈ سپلائی کا گیپ ہے, وہ اس کو ہم فل کر رہے ہیں. جو چیزیں ہمیں ایسنشیل کوموڈیٹیز ہے جو امپورٹ کرنی ہے وہ ہم امپورٹ کر رہے ہیں. اسی طریقے سے ٹریڈنگ کارپوریشن آف پاکستان نے ویٹ کا امپورٹ شروع کیا ہے. تقریباً 1.5 لاکھ ٹن جو ہے وہ امپورٹ آرڈرز ہو گئے ہیں, جس میں سے 5.5 لاکھ ٹن پاکستان آ چکا ہے. اور وہ جب اور مارکیٹ میں آئے گا تو ویٹ کی پرائسز کم ہو جائیں گی. آپ کے ایونچولی جب ویٹ کی پرائسز آپ کا اویلیبلٹی ہوگی تو آپ کا آٹے کی پرائسز بھی کم ہوگی. تو یہ وہ چیزیں ہیں کہ جو عوام کو ریلیف دینا صوبائی حکومتوں کا فرض ہے, چاہے جو بھی ہو. جہاں تک آپ نے بجلی یا گیس کی بات کی, میں وہ ایک پورا ڈیٹیل پروگرام اس میں ہو سکتا ہے کہ وہ کون سے کانٹریکٹس تھے, وہ کیا ایگریمنٹس تھے, وہ کیا ٹیرف دیا گیا, وہ کیا نہلیاں تھی. یہ ابھی کا نہیں ہے, یہ گیس سیکٹر اور پاور ٹیرف کا بگاڑ پچھلے 2 سال ہو گئے, پچھلے 15 سال کا یہ بگاڑ ہے. وہ کیپیسٹی پیمنٹس میں آپ کو بتاتا ہوں, وہ ٹیرف کی بات جو ہے وہ کیپیسٹی پیمنٹس جس میں آپ بجلی گھروں سے آپ بجلی لیں یا نہ لیں ان کو آپ نے ایک فکس پیمنٹ کرنی ہے, جس کی وجہ سے آپ کو ریٹ بڑھانا پڑتا ہے. یہ ایگریمنٹس کس نے کیے؟ یہ نواز شریف اور پاکستان پیپلز پارٹی کی حکومت نے کی. غزالہ مرتضی آپ بھی پریس کانفرنس کئی یہ گال کئی تو موجودہ حکومت جی سب کا وڈی جکا گال ہے یا خاص گال ہے بقول مرتضی آپ جو وہ یہ ہے تو جکنے ٹماٹا بسر پٹاٹا مہنگا تھین تھا تو اگوڑن حکومتن کے ذمہ وار قرار ॾिनो थो वञे. बिजली गैस जा अणलब थिए थी, महांगी थिए थी, त अॻूणियुनि हुकूमतनि खे हिन बहिरान जो ज़िम्मेवार करार ॾिनो थो वञे. अटे जी खोट, दवाउनि जूं क़ीमतूं वधनि थियूं त गुज़िरियल हुकूमतनि खे हिन जो ज़िम्मेवार करार ॾिनो थो वञे. आख़िर गुज़िरियल हुकूमतनि जे इन कयल इन्हनि कारनामनि मां मौजूदा हुकूमत कॾहिं निकिरंदी, कॾहिं अवाम खे रिलीफ ॾियण वारियूं पॉलिसियूं इहे मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत ॾेई सघंदी? अभी बिस्मिल्लाह रहमान रहीम. अदा जेको वेठो आहे उहो जेॾा कूड़ ॻाल्हाइणा हुयसि ॻाल्हाए पियो. ॻाल्हि इहा आहे, पहिरियों जेको तव्हां पहिरियों सुवालु कयो हो, पहिरीं ॻाल्हि कई त असद उमर चवे थो त जेको PTM वारा जलसा आहिनि उन ते पंहिंजी नज़रसानी कनि. तव्हां ॻाल्हि कई जी. 2 ॾींहं अॻु में तव्हांखे यादि हूंदो वज़ीर पर बिलाल साहब इहा बि ॻाल्हि कई त इन्हनि सॼे मामलनि खे इन करे ई कयो पियो वञे त जलसनि में इन्हनि शयुनि खे कोड कराए सघिजे त वफ़ाक़ी हुकूमत ही शयूं करे पई. मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो भेण, मां इहा थी ॻाल्हि कयां. बिलाल हमेशह जेको बि ईंदो आहे कि कूड़े ॻाल्हाईंदो आहे. मां तव्हांखे ॿुधायां 2 ॾींहं अॻु में कन्वेंशन सेंटर में वज़ीर आज़म वकीलनि जो सेंटर में कन्वेंशन कयो हुई, प्रोग्राम कयो हुई. यादि आहे तव्हांखे? जी. बिलाल साहब खे बि यादि हूंदो. तॾहिं तव्हांखे हिननि खे SOPs या करोना यादि न पई अचे. PTM जा जलसा भली छा बि थिए हो SOPs मुताबिक़ पंहिंजा जलसा कंदा. पंहिंजे माण्हुनि खे असां हर मीटिंग में इहा ई ॻाल्हि कई आहे त जलसे में भरपूर तरीक़े सां शिरकत करणी आहे ऐं SOPs ते अमल करणो आहे. असां हिननि जी कंहिं बि ॻाल्हि ते न डिॼंदासीं, न असद उमर जी ॻाल्हि ते, न वज़ीर आज़म जी ॻाल्हि ते. तव्हां जेॾीमहिल जलसा, तव्हां जेॾीमहिल इज्तिमा कयो था त करोना जो कोई ख़ौफ़ न आहे. असां तव्हां खां कोन डिॼंदासीं, मथां तव्हां सम्झो त अवाम डिॼंदो. SOPs ते अमल कंदासीं. ऐं हिननि जी जेका तव्हां महांगाई जे बारे में SOPs ते त अमल थींदो न. सईद गनी साहब चई चुको आहे त जेतिरा माण्हू ईंदा सभिनी खे मास्क ॾींदासीं, भले अवाम खे मास्क अवेलेबल न हुजनि. इहा असांजी मीटिंगूं न सिर्फ़ु सईद गनी पर हर मीटिंग में इहो असां ॿुधायो आहे त असांजी लेडीज़ जी बि मीटिंग, असांजो नौजवाननि जूं मीटिंग, जेका बि मीटिंग थिए थी उन ते
इहा ई ॻाल्हि कई वई आहे त SOP ते अमल कयो वेंदो। बाक़ी हिननि जे जेको ॻाल्हियूं आहिनि हिननि ते असां कोन भेजंदासीं। बाक़ी महांगाई जी ॻाल्हि जेका मुंहिंजे भाउ चई, हिन खां पुछो त जॾहिं हिते कणिक वाफ़िर मिक़दार में हुई त तव्हां अफ़गानिस्तान छो स्मगलिंग कई, अफ़गानिस्तान छो मोकिले ॾिनी? ऐं हाणे वरी ख़बर आहे तव्हांखे कल कैबिनेट मीटिंग में अॼु जी एजेंडा रखियल अथव, अफ़गानिस्तान हाणे कणिक जेका आहे रशिया मां घुराई वई आहे, उहा महांगी सस्ती मोकिले ऐं महांगी घुराई अथनि पंहिंजे माण्हुनि खे करप्शन जो पैसे सां उन्हनि खे मदद करणु। इमरान ख़ान जो इहो वतीरो आहे, जेका पंहिंजी टीम अथसि। शुगर जी ॻाल्हि ॿुधो, हिन में खंड में छा बहिरान थियो, उहो बि सॼो ॿाहिरि सप्लाई कयनि, स्मगलिंग कयनि, हुनजो पैसो जहांगीर तरीक़ खणी ॿाहिरि हलियो वियो, लंडन हलियो वियो आहे, लिखी वियो आहे, उनखे छॾे ॾिनो अथनि। कणिक जो बि ईअं पंहिंजा जेके साथी अथसि उन्हनि खे पैसा ॾेई या उन्हनि खे भॼाईंदो। ऐं हाणे ॿी ॻाल्हि त अॼु जेको एजेंडा रखियो आहे, बिलाल खे बि ख़बर हूंदी, अख़बार बि पढ़ियो हूंदई, TV में बि ॿुधो हूंदई त कैबिनेट में मूंखे त अफ़सोस आहे त एग्रीकल्चर असांजी कंट्री, असां बसर ऐं पटाटा ईरान मां घुराईंदासीं। ईरान में बुरहान आहे, हर शइ जो बुरहान। जॾहिं मिस्टर इमरान बुरहान मुल्क में आयो आहे, असांजे मुल्क में बुरहान ॿिनि सालनि में अयां थी वियो आहे। पोइ हिसाब किताब वठनि था, पहिरियां तव्हां 2 सालनि जो हिसाब ॾियो। जेको गज़ाला बिलाल त इहा बि ॻाल्हि कई त महांगाई जेका सूबे में वधी आहे, चाहे बसर पटाटा टमाटा या जेके बि शयूं आम वापिरजियूं आहिनि, उनजी ज़िमेदार सूबाई हुकूमत आहे। प्राइस कंट्रोल ते हिननि जो त पीपुल्स पार्टी सिंध में आहे न, सिर्फ़ु हिननि जा जेके बि हमला आहिनि उहे सिर्फ़ु पीपुल्स पार्टी जे ख़िलाफ़ आहिनि। पीपुल्स पार्टी सिंध में आहे, भला पंजाब में त बहिरान आहे, KPK में बहिरान आहे, जिते किथे महांगाई आहे, सवाइ सिंध जे न आहे। पोइ उन्हनि ते छो न एक्शन खयो अथनि? अॼु सिंध ते जेका बि पीपुल्स पार्टी जी अपोज़िशन वेठा आहियूं, उन्हनि ते एक्शन खणे, उन जे ख़िलाफ़ ॻाल्हाइनि। सिंध खां अलावा हिननि ॿियो छा कयो आहे? सिंध खे हिट करणु। मां इहो चवंदमि त वज़ीर आज़म मुल्क जो जेको वेठो आहे, ऐं बिजली महांगाई त महांगी करे छॾी अथई, जेको कंटेनर ते वेही बिल पियो सारे। मां हर प्रोग्राम में ॻाल्हि कंदी आहियां, हाणे बि अगरि महांगो थो थिए, बिल गैस महांगी थी थिए, उन ते कंहिंजो असरु पवंदो? असांजी फैक्ट्रियुनि ते असरु पवंदो, असांजी मैन्युफैक्चरिंग ते असरु पवंदो। जॾहिं मैन्युफैक्चरिंग ते असरु पवंदो त ऑटोमेटिक हर शइ महांगी थी वेंदी आहे। मुंहिंजी भेण बिलाल खे ख़बर आहे त जॾहिं तव्हां पेट्रोल, जॾहिं तव्हां गैस महांगा कंदव त असांजी फैक्ट्रियूं, असांजा जिते कमु थिए थो, जिते असांजा कपिड़ा ठहनि था, जिते असांजो अटो ठहे थो, जिते असांखे शयूं मिलनि थियूं, उहे महांगियूं थी वेंदियूं आहिनि। जॾहिं मार्केट में ईंदियूं त उन्हनि जो रेट मथे हूंदो आहे। त मुंहिंजे भाउ खे इहा ख़बर नाहे। गज़ाला असां सां गॾु ई रहिजो। मां बिलाल साहब जी, बिलाल साहब, ये इनको कुछ पता नहीं होता, इन लोगों के लेजिस्लेटर्स को, जो इनका मीडिया सेल इनको लिख देता है वो रट के आ जाते हैं। हमारे प्रेशर्स पे और हमारे डिमांड के बाद आज चीफ मिनिस्टर साहब ने ये ऐलान किया है कि हम सिंध में गंदम रिलीज कर रहे हैं। क्यों पहले रिलीज नहीं की? सिंध दुश्मनी तो ये इनकी पीपल्स पार्टी की नजर आती है कि 35 साल जो इनके 5 अदवार में है, उसमें इन्होंने सिंध में जो लोग रहते हैं उनके साथ उन्होंने जो खिलवाड़ किया है। ना पीने को पानी है, ना सीवरेज है, ना ट्रांसपोर्टेशन है, और ये बातें करते हैं। हमेशा 5 अदवार इनके थे। मुझे बताएं कौन सी गवर्नेंस थी? लेकिन बिलाल साहब, ये आटे का बहरान सिर्फ सूबा सिंध में नहीं है, महंगाई सिर्फ सूबा सिंध में नहीं, मजबूरी। मैंने आपको आटे का पहले बताया, पंजाब में वही थैला 20 किलो का 810 रुपए में अवेलेबल है। पेशावर में, कोयटा से ये चीजें रिपोर्ट हुई हैं। आप देखिए, आप मेरी बात सुने, जब एक प्रोविंस में जब शॉर्टेज होती है, शॉर्टेज क्रिएट की जाती है, तो इसका इम्पैक्ट दूसरे सूबों में भी होता है, क्योंकि उसमें फिर आपके जो होर्डिंग्स वाले होते हैं, जो माफिया होते हैं, वो एक्टिव हो जाते हैं। मुझे आप ये बताए ना कि जब सिंध में जरूरत थी वीट की, तो इन्होंने वीट क्यों रिलीज नहीं किया? क्यों उन्होंने जो एक गरीब आदमी है उसके लिए इन्होंने और मुश्किलात पैदा की? और ये बात करते हैं गुड गवर्नेंस की, इन्होंने कहा कि सूबे को जितनी जरूरत है उतना स्टॉक मार्केट में मौजूद है। मुझे ये बताएं कि ये जो 18 तारीख का ये जो जलसा कर रहे हैं, इसका एजेंडा क्या है? एजेंडा सिर्फ एक ही है, अपनी फैमिली लिमिटेड जो पॉलिटिकल पार्टीज हैं उसको बचाना, और जो
بلاول بھٹو ہیں وہ اپنے ابو کو بچانے جا رہے ہیں, اور مریم نواز جو ہے وہ اپنے ابو کو بچانے جا رہے ہیں. کرپشن ان کے ایکسپوز ہو گئی ہے. ایک ان کے پاس امید تھی کہ ہم شاید FATF کی جو لیجسلیشن میں حکومت کو بلیک میل کر کے NRO حاصل کر لیں گے, ان کو NRO نہیں ملا. وہ لیجسلیشن جو پاکستان کے فائدے کے لیے تھی انہوں نے اس کو لنک کر دیا NRO کے ساتھ, اور وہ اس طرح NRO کے ساتھ لنک کر دیا کہ وہ جو نیب کا آرڈیننس ہے انہوں نے کہا جب تک یہ 34 شکیں جو اس نیب کے آرڈیننس میں آپ چینج امینڈمنٹس نہیں لاتے تو ہم FATF پہ آپ کا ووٹ نہیں دیں گے. پھر بھی الحمدللہ ہم نے FATF کی لیجسلیشن جوائنٹ سیشن میں پاس کروائی. یہ ان کے ادارے ان کے پتہ چلتے ہیں, یہ ان کے ارادے پتہ چلتے ہیں کہ یہ لوگ اینٹی پاکستان, لیکن PDM کا جلسہ تو ان کا ایجنڈا تو بظاہر یہ نہیں, ان کا ایجنڈا یہی ہے کہ اس حکومت کو ہر صورت اب گھر جانا ہوگا. میں تو حیران ہوتا ہوں, یہ پہلی حکومت ہے جس کے خلاف نہ کوئی کرپشن کا کیس, نہ کوئی بدعنوانی کا کیس, اور یہ لوگ اپنی کرپشن. جہانگیر ترین کا یہ جہانگیر ترین از ناٹ پارٹ آف اینی آفیسر. نہ وہ پاکستان تحریک انصاف میں کسی عہدے پہ ہیں, نہ وہ گورنمنٹ میں کسی میں عہدے. ان کے تو اور جہاز میں جو ان کے ساتھ ان کی لیڈرشپ, میری پوری لیکن کمپلیٹ نا, ان کی تو وہ لیڈرشپ ہے کہ جن کے اوپر کوئی الزام نہیں ہے, جو اب مجرم قرار دیے گئے ہیں. ایک سرٹیفائیڈ نااہل سابقہ پرائم منسٹر لندن میں بیٹھے ہوئے, وہ سرٹیفائیڈ چور ہے. میں نہیں کہتا, وہ آپ کی کورٹ نے عدالتوں نے کہا ہے کہ یہ سزا یافتہ ہیں اور واپس آئیں, اب ایبسکونڈر ہیں. دوسرے وہ جن کے فیک اکاؤنٹس میں اور دوسرے اکاؤنٹوں میں اور دوسرے جو کیسز میں ان کے اوپر فرد جرم عائد ہو چکی ہے, سرٹیفائیڈ مجرم ہے. وہ لوگ ہیں نا, وہ ان کی کرپشن بچانے کے لیے انہوں نے یہ جلسہ کیا ہے اور کچھ نہیں ہے. لیکن یہ تو اسد عمر صاحب کہہ رہے ہیں کہ PTI کو بھی اپنے اعلان کردہ جو شیڈیول انہوں نے جاری کیا ہے اس پہ بھی ان کو غور کرنا چاہیے. 22 سال سے جو میرا لیڈر کہتا تھا کہ زرداری اور نواز شریف ایک ہی سکے کے دو رخ ہیں, وہ آج پروف ہو گیا. کتنا اچھا لگے گا جب PMLN کی لیڈرشپ اور پیپلز پارٹی ایک ہی لیڈرشپ ایک ہی کنٹینر پہ کھڑے ہو گئے اور ایک دوسرے کا پیٹ پاڑ کے جو دولت انہوں نے لوٹی ہوئی ہے وہ ایک دوسرے سے نکالیں گے. وہ زرداری صاحب کا وہ بیانہ تھا, وہ بیان دیا تھا انہوں نے کہ اس بار ہم نے نواز شریف کو معاف کر دیا تو اللہ بھی ہمیں معاف نہیں کریں گے. انہوں نے تو ان کو ناسور بول دیا تھا. یہ تو دیکھیں میرا خان صاحب نے بھی بولا تھا یہ بات کہ جو دہشت گرد ہیں ان کے ساتھ کبھی کوئی وہ نہیں ہوگا. آج وہ دہشت گرد نفیس بن گئے. آپ سمجھ رہے ہیں کہ الطاف نظریہ ان کا وہی ہے, ایجنڈا ان کا وہی ہے. صاحب نے ہمیشہ کہا تھا کہ MQM کے ساتھ ہمارا الائنس نیچرل الائنس ہے, اگر وہ دہشت گردی کی اور ٹیررزم کی سیاست چھوڑ دیں. یا 15 سال پہلے 20 سال کے عمران خان کا کوئی بھی پرانا انٹرویو اٹھا کے دیکھ لیں. لیکن ان کی پارٹی کے لوگ وہی ہیں جو اس چیزوں میں ملوث رہتے ہیں. وہ آج آپ لوگوں کے لیے ان کی پارٹی کے لوگ نے تو الطاف حسین کو ڈسون کر دیا ہے. غزالہ چھا چوندا ہوتا ابھی بلال جیسے ॻाल्हियूं करे थो, ॾिसो असांजो हक़ आहे, अपोजिशन जो हक़ आहे. इहा कहिड़ी ॻाल्हि आहे कि बाप को बचाने के लिए और नवाज शरीफ, इहा कहिड़ी ॻाल्हि आहे. हिननि कहिड़ा कम कारनामा अंजाम ॾिना आहिनि महांगाई जे ख़िलाफ़. ऐं मोड़ हिननि इमरान खां पुछेसि, बिलाल खां मां चवां थी पंहिंजे वज़ीर आज़म खां पुछ, तूं वज़ीर आज़म कंहिंजो आहे? सिर्फ़ु हिकिड़ी पार्टी जो वज़ीर आज़म आहे जेको कन्वेंशन में जेका ॻाल्हि थो करे, जंहिं जाइ ते बीहे थो, ॻाल्हाइण ॿुधे थो, के कॾहिं अवाम जे लाइ कुझु ॻाल्हायो अथई, अवाम जे फ़ाइदे लाइ ॻाल्हायो अथई? कॾहिं बि न. सिर्फ़ु हिट कयो अथई, अपोजिशन खे हिट करे थो ऐं अपोजिशन जी मुखालफ़त करे थो. और मैं नहीं छोड़ूंगा, कम इहो अथसि वज़ीर आज़म आहे तो मोतबर थी वे. NRO नहीं मिलेगा आपको, फिक्र ना करें. NRO नहीं मिलेगा, हमें हमारी हुकूमत की परवाह नहीं है. NRO नहीं मिलेगा आपको. प्लीज, मैंने आपकी बात सुनी ना चुप करके, आप भी चुप करके सुने. और ये बात जो हमारा हक है, हम PDM का जलसा करेंगे और आप में मुब्तला है. बिल्कुल करें जलसा, हम आपको फैसिलिटेट करेंगे. आप आइए, हम आपको वेलकम करेंगे, आपको कंटेनर भी देंगे. आप कौन होते हैं हमें वेलकम करने वाले? हम कराची में कर रहे हैं, मेरा अपना सूबा है, हम अपने सूबे में कर रहे हैं जलसा. ये इन्होंने 4 मार्च से पहले भी की थी, वो ट्रेन मार्च भी किया था जिसमें रेंट द क्राउड लेकर आए थे और उसमें भी लोगों के पूरे पैसे नहीं दिए थे, उसमें भी करप्शन आई थी. हम नवाज लीग को आपने सुने थे कि पब्लिक ने क्या कहा था कि हमें 2-2 हजार रुपए लेकर यहाँ पे बुलाया गया और वो 2 हजार रुपए भी इनको पूरे नहीं दिए गए थे. मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो अॼु जी. सभिनि हिनखे चयो जॾहिं हे ॻाल्हाए पियो त मां चुप करे ॿुधांसि पई. जी केरु थींदो आहे असांखे वेलकम करण वारो?
असांजी मर्ज़ी, असांजो अन्न आहे, असांजो अटो आहे, असां 18वीं तरमी में असांखे पंहिंजो हक़ मिलियल आहे, असांजी मर्ज़ी, असां कॾहिं बि मार्केट में अटो आणियो अन्न आणियो, हे केरु थींदा आहिनि असां को पुछण वारा। बाक़ी जेको हे तमाशा था कनि अवाम सां, जेको हिननि महांगाई जा बम उछलिया आहिनि ऐं हर शइ जो बहरान पैदा कयो आहे, माफ़िया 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 त तव्हां हिननि वटि वेठियूं आहिनि, जेके वॾियूं वॾियूं माफ़िया जिन्हनि जे लाइ ग़ज़ाला बिजली जा अघ वधाया विया आहिनि, जंहिं ते तवानाई वारे सूबाई वज़ीर इम्तियाज़ शेख पारां पिणु तहफ़ुज़ात जो इज़हार कयो वियो आहे। मुर्तज़ा वाह पिणु अॼु इहा ॻाल्हि कई आहे, बिजली हूअं ई महांगी थी वई आहे, माण्हुनि पारां अवाम पारां पिणु शदीद रद्द अमल इन ते ज़ाहिर कयो वियो आहे। मां तव्हांखे पहिरियों स्टार्टिंग में इहा ॻाल्हि कई, हिन जो जेको पंहिंजो अपोजिशन लीडर अथनि हिन जो फिरदौस शमीम साहब, फिरदौस शमीम साहब उन्हनि जे ख़िलाफ़ ॻाल्हायो ऐं उहो यादि अथसि अलाए नथसि यादि, जे उनखे अचमो बि कढनि पिया, पोइ माफ़ियूं वाफ़ियूं वरितई वञी, त हिननि खे काई ॻाल्हि यादि कोन्हे। हिन जा पंहिंजा माण्हू, हिन जा पंहिंजा MLAs MPAs महंगाई जे ख़िलाफ़, गैस जी महंगाई जे लाइ, बिजली जी महंगाई जे ख़िलाफ़, गैस जो बहरान केॾो हुयो, केॾो बहरान हुयो सिंध में। जॾहिं एहतजाज थिया, जॾहिं सरापा एहतजाज थियासीं, अवाम रोडनि ते निकितो, तॾहिं हिननि खे अहसास थियो। बाक़ी इहे जेको कूड़ वेठो थो ॻाल्हाए न, बाप को बचाना उसको बचाना, चएसि इहे ॻाल्हियूं न कर, अवाम जा मसइला हल कर। पंहिंजे वज़ीर आज़म खे चयो, जेको सिर्फ़ु तव्हांजो वज़ीर आज़म आहे, असांजो न आहे वज़ीर आज़म, असां नथा मञूं। ऐं इनशाअल्लाह असांजो जेको मिशन आहे, जेको PDM जो जेको बि एक्शन प्लान आहे, उन ते अमल थींदो। चओ त ख़ौफ़ में मुब्तला आहिनि, वज़ीर आज़म बि ख़ौफ़ में मुब्तला आहे, विफले थो वज़ीर आज़म। ऐं हिननि जा जेके वज़ीर आहिनि, शेख रफ़ीक छा चयो आहे, शेख रशीद महंगाई जे हवाले सां चयो त वज़ीर मौजूदा हुकूमत जी सभ खां वॾी दुश्मन चयो आहे त हिन हुकूमत खे महंगाई ले डूबेगी जी। इस हुकूमत को सबीन, मसला ये है कि इनके जो एक सीनियर लीडर हैं एतजाज हसन साहब, उनका आप कल परसों का स्टेटमेंट सुन लें कि पाकिस्तान पीपल्स पार्टी तैयार नहीं है, ना वो क्राउड पुल कर सकती है। PMLN को भी ये पता है कि उन्होंने एक लाहौर में एक छोटी सी जलसी करके इन्होंने देख लिया कि क्राउड उनके साथ नहीं थी। जो अवामी ताकत है वो इमरान खान साहब के पास है, और आपने देखा था कि शॉर्ट स्पैन पे एक हफ्ते पे हमने रिकॉर्ड जलसे किए, सिर्फ कराची में नहीं, लाहौर में नहीं, पूरे पाकिस्तान के हर ने अभी 4 जलसे अनाउंस किए, उसका क्या एजेंडा हो मेरी सकता आप है? एक बात तो सुन लें, दूसरी बात तो सुन लें। अब इनको पता है कि हम क्राउड पुल नहीं कर सकते। PMLN को पता है कि वो अपनी मकबूलियत खो चुकी है, तो इन्होंने रेंट क्राउड कर दिया, और उसका सरबराह, उसकी जिम्मेदारी इन्होंने मौलाना फजलुर रहमान को दे दी है कि वो क्राउड लेकर आए। और मौलाना फजलुर रहमान फिर अनफॉर्चुनेटली वही मदरसा और इस्लामी कार्ड खेलेंगे, और वो जो मदरसे के बच्चे आएंगे और वो जो पढ़ने, जिनकी काम है कि पढ़ाई हो, वो उनको जोर जबरदस्ती वो उनको जलसे जुलूस में लाया जाएगा। तो मुझे तो यही नहीं समझ में आता कि इनका एजेंडा क्या है, और ये ऐसे काम क्यों करते हैं कि जिसके ये ना मनी ट्रेल दे सकें, ना वो जराए बता सकें कि इनके एसेट्स किस तरह बने हैं। इनकी लीडरशिप पे इल्जाम नहीं, अब तो साबित हो गए हैं कि इनके जो एसेट्स हैं कि जब भी हुकूमत में बने हैं, गरीब आवाम जो है वो नीचे जा रही है, और इनके एसेट्स हैं और इनके असासे ऊपर जा रहे हैं। ये मैं नहीं कहता, ये रिकॉर्ड्स कहते हैं, ये डॉक्यूमेंट्स हैं। अब आप देखें वो जो TT केस है, वो हमजा शहबाज की निकल आती है, कभी शहबाज शरीफ की निकल आती है, कभी शहबाज शरीफ की निकल आती है। तो उनसे पूछते हैं कि भाई ये आपकी TT कहां से आती है, इसके जराए बताएं। तो कहते हैं मेरा बैंक अकाउंट, मेरी मर्जी, मेरी TT। ये तो इनका है ना वो एक नैरेटिव है जो ये पब्लिक को देते हैं। बिला साहब मुझे बताएं कि PTI ने ग़ज़ाला मां PTI जो जलसन, PTI ने 4 जलसों का ऐलान किया, उसका क्या एजेंडा है? इसमें हमारा ये बल्दियाती इलेक्शन की तैयारी हो गई है। हम जो है लेकिन असद उमर साहब तो कह रहे हैं कि PTI समेत अपोजिशन दोनों को उन्होंने वार्न किया है। हमारी जो हमारे कोई फुल फ्लैज इसमें हमारा ये है, जो हमारा प्लान ये है कि हम लोगों को मास जो है कैंपेन और कांटेक्ट वो हो रही है, हमारी मेंबरशिप कैंप्स के थ्रू मेंबरशिप कैंपेन स्टार्ट कर रहे हैं, और उसमें हमारे जलसे होंगे, और हालात और क्या आपके जो चीज़ें होती हैं उसके हिसाब से हम जो है हमारे मेगा शोज भी करेंगे। और ये तो पास्ट में हिस्ट्री ने प्रूव किया है कि जो अगर क्राउड पुल कर सकता है तो वो पाकिस्तान तहरीक इंसाफ क्राउड पुल कर सकता है।
पी टी आई करे तो क्राउड उसमें कोई वही नहीं है, लेकिन अपोजिशन करे, पीडीएम के उस प्लेटफॉर्म पर हो तो फिर वफाकी हुकूमत को तहफ़्फ़ुज़ात हो जाते मैं हैं। तो कह रहा हूँ ये करें ब्रेक जो जलसे सिलसिलों करें जलसे जुलूस और देख लें कितनी मकबूलियत है ब्रेक का इनकी। टाइम हो जाता है। नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक़्तु है मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़्फ़ो। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे जमात इस्लामी सां ताल्लुक़ रखंदड़ नायब अमीर जमात इस्लामी अब्दुल रज़ाक साहब। अब्दुल रज़ाक साहब, वेलकम कहते हो, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। रज़ाक साहब, मेरे साथ स्टूडियो में पीटीआई से ताल्लुक़ रखने वाले मेंबर सिंध असेंबली बिलाल गफ़ार साहब भी मौजूद हैं। मैं आपसे ये पूछना चाहूँगी, इस वक्त जो मुल्क में सूरत हाल है, एक तरफ पीडीएम बिल्कुल अपने प्लेटफॉर्म पे तैयार है कि भाई जलसे शुरू करेंगे और ये हुकूमत को घर भेजने के हवाले से एक तहरीक होगी, अवामी रेफरेंडम साबित होगा, बिलावल भुट्टो जरदारी कह रहे हैं। और दूसरी जानिब असद उमर साहब भी कह रहे हैं कि पीटीआई समेत अपोजिशन को अपने जलसों के हवाले से गौर करना चाहिए, कोरोना के हवाले से या दहशतगर्दी के जो खदशात हैं उस सूरत हाल को मद्देनजर रखते हुए अपने जलसों पर नजरसानी करनी चाहिए। क्या कहेंगे आप? जलसे जुलूस करना अपोजिशन का हक है और किसी भी जमहूरी हुकूमत का ये हिस्सा होता है, वो अपनी आवाज़, आवाम की आवाज़ हुकूमत के अवानों तक पहुंचाते हैं। और मेरा ये ख्याल है आज भी हुकूमत के तरफ से जो ऐलान हुआ है वो ऐलान भी ये है कि ये अपोजिशन का हक है, उनको करना चाहिए। लेकिन रज़ा साहब, जो वजूहात बताई जा रही हैं कोरोना के पेश नज़र, वफाकी हुकूमत भी यही खदशा जाहिर कर रही है, लेकिन खुद वफाकी हुकूमत ने सिंध में 4 जलसों का जो शेड्यूल दिया है, आप समझ रहे हैं कि मौजूदा सूरत हाल में अगर जो कोरोना है या एक दफ़ा फिर कराची में हमने देखा है कि दहशतगर्दी के वाक़यात हो रहे हैं, तो उस सूरत हाल में ये आप समझते हैं कि कितना आवाम के लिए फ़ायदेमंद साबित होगा? मेरा ये ख्याल है ये तो वैसे असद उमर का भी एक सियासी बयान है, इसलिए कि अगर हम हुकूमत के प्रोग्रामात को भी देखते हैं, पिछले दिनों जब वज़ीर-ए-आज़म साहब का खुद मुख्तलिफ प्रोग्रामात में उनकी शिरकत हुई, परसों वकला कॉन्फ्रेंस में वो गए हैं, वहाँ शिरकत हुई है, तो जब हुकूमत जिन प्रोग्रामात को लीड कर रही होती है वहाँ भी हमें कोई एसओपीज तो नजर नहीं आ रहे होते हैं। तो ये तो एसओपीज का तो इस वक्त ना अपोजिशन की सतह पर कोई ख्याल रखा जा रहा है और ना हुकूमत के सतह पर। रज़ा साहब, महंगाई के हवाले से अगर बात की जाए, मुल्क में शदीद महंगाई है और शेख रशीद साहब भी कह चुके हैं कि वफाकी हुकूमत को जिस शदीद बहरान का सामना करना पड़ा है अवामी रद्द-ए-अमल का, वो महंगाई के हवाले से है। और आज काबीना का इजलास भी हुआ वफाक और सूबे दोनों में, लेकिन महंगाई के हवाले से हुकूमत शायद ये तयन नहीं कर पा रही है कि महंगाई की इतनी ज्यादा महंगाई होने की वजूहात क्या हैं। बस ये तो एक बदनसीबी है कि मौजूदा हुकूमत जो तहरीक इंसाफ की हुकूमत है और ये तब्दीली के नाम से आई थी और लोगों ने, आवाम ने, खुसूसन यूथ ने बहुत ज्यादा सपोर्ट किया था और ये उम्मीद थी लोगों को कि इस तब्दीली के नतीजे में जो आवाम का सबसे बड़ा मसला है वो महंगाई है और जो महरूम और मजबूर आवाम है, बुनियादी जरूरियात जिंदगी उनकी पहुंच से दूर होती जा रही है। लेकिन इनमें कमी तो दूर की बात है, कंटिन्यू इजाफा होता जा रहा है और इस कदर तेजी से इजाफा हो रहा है कि जो पीपल्स पार्टी की हुकूमत थी या नून लीग की हुकूमत का दौर था, उससे भी इस हुकूमत ने महंगाई में कई गुना इजाफा कर दिया है। लेकिन रज़ाक साहब, ये वफाकी हुकूमत का कहना है कि जो महंगाई है या मुल्क में जो बहरान वाली सूरत हाल है वो पिछली हुकूमतों की वजह से, उनकी पॉलिसीज की वजह से, लेकिन मौजूदा हुकूमत जो तब्दीली का नारा लेकर आई थी, दावा लेकर आई थी, वो तो दावे तो धरे के धरे रह गए ना। पिछली हुकूमतों के मुकाबले में पीटीआई को आवाम का वोट देना उनका बुनियादी इशू और मकसद ये था कि हमारे मुश्किलात में कमी हो जाएगी। अब अगर नून लीग और पीपल्स पार्टी के मुकाबले में आवाम के मुश्किलात में कई 100 गुना इजाफा हो रहा है तो इसका तो दूसरा मतलब सीधा ये है कि ये हुकूमत नाकाम हो चुकी है। और मोहतरम इमरान खान साहब का तो खुद स्लोगन ये था इंतखाबात से पहले कि जब वो महंगाई बढ़ती है तो इसका सीधा सीधा दूसरा मतलब ये हो रहा है कि हुकूमत बराह रास्त करप्शन में मुलविस है। अब इसको आप क्या नाम देते हैं कि क्या पिछली हुकूमतों के मुकाबले में करप्शन में इजाफा हुआ है या हुकूमत खुद करप्शन कर रही है या करप्शन में मुलविस है? तो मैं ये समझता हूँ कि हुकूमत को तस्लीम करना चाहिए। आज भी आप देखिए अखबारात में कि कराची जो के इलेक्ट्रिक के जुल्म का
بدترین شکار ہے. اور آج بھی 2 سے 3 روپے تک کا کے الیکٹرک فی یونٹ میں اضافہ کر دیا گیا ہے. یعنی اس سے زیادہ ظلم اور کیا ہو سکتا ہے, اس سے زیادہ مہنگائی کیا ہو سکتی. تو حکومت ناکام ہو گئی ہے اور چیزیں حکومت کے کنٹرول سے باہر ہوتی جا رہی ہے. پھر آپ دیکھیں ایک ہی کابینہ میں بیٹھنے والے وزراء, ان کے بیانات ایک دوسرے سے کراس ہو رہے ہیں, اور ایک اپنا بیانیہ دے رہے ہیں. جی رزاق صاحب میرے ساتھ رہیے گا. جی بلال صاحب کیا کہیں گے؟ گفتگو آپ نے سنی جماعت اسلامی کے نائب امیر عبدالرزاق صاحب, سابقہ MP بھی. دیکھیں میں نے آپ کو پہلے بھی کہا تھا کہ جو مہنگائی ہے وہ ایک عام آدمی کے لیے ایک بڑا کنسرن ہے, اور پرائم منسٹر صاحب نے اس کے لیے ایک پوری ٹاسک فورس بھی بنائی ہے. آج کیبنٹ میں یہ پرائیورٹی پہ ایجنڈا لیکن تھا. آپ اس چیز کو آن تو نہیں کرتے نا. وہ جیسے دیکھیں رزاق صاحب میں- نے کہا کہ یہ ناکامی ہے موجودہ وفاقی حکومت کی, لیکن میں آپ اس کو اپنے یہ- کھاتے میں نہیں لے رہے. آپ کہہ رہے ہیں کہ اس میں دیکھیں, اس میں ساری چیزیں اسسمنٹ کرنی ہوتی ہیں کہ ایکچوئل وجہ کیا ہے کہ جو مہنگائی کی ہے, ڈیمانڈ سپلائی گیپ دیکھنا ہے. کیا پروڈکٹ جو ایگریکلچرل آؤٹ پٹ ہے وہ کم ہوا ہے, کیا واقعی میں شارٹیج ہے, کیا سپلائی ایشوز ہیں, اور یوٹیلیٹی اسٹورز پہ جو ہماری سبسڈیز ہیں کیا وہ اور سبسڈی دینے کی نا گنجائش ہے. اس یوٹیلیٹی اسٹورز پہ جو عام آدمی کا جو ایکسیس ہے اس کو کس طرح اور بہتر کرنا ہے, وہاں پہ اور سپلائز کس طرح بڑھنی ہے. تو یہ پورا ایک میکینزم ہے جو انشاءاللہ تعالی جو آج فائنلائز, جو میری جو انفارمیشن ہے اس میں یہ فائنلائز ہو گیا اور اس پہ امپلیمنٹ ہوگا. اس پہ جو ہمارے ٹائیگر فورس کی جو والنٹیئرس کی فورس بنی تھی اس کو بھی ہم ایکٹیویٹ کریں گے تاکہ پتہ چلے کہ UC لیول, گراس روٹ لیول پہ, گراؤنڈ لیول اور پہ پتہ بجلی کے چلے حوالے سے کہ جو کہاں 2.5 روپے سے کہاں جو ہے نا یہ مہنگائی ہو رہی ہے, کہاں کہاں ہورڈنگ ہو رہی ہے, کہاں کہاں آرٹیفیشل شارٹیج کریٹ کی جا رہی ہے. اور یہ مہنگائی جو ہے یہ ہمارا ٹاپ ایجنڈا ہے, کیونکہ پرائم منسٹر عمران خان صاحب ہمیشہ غریب عوام کے لیے فکر مند ہے اور غریب کے لیے سوچتے ہیں. جہاں تک آپ بجلی کی بات کریں, میں نے آپ کو پہلے کہا کہ جو ماضی کی 2 حکومتیں ہیں انہوں نے جو ایگریمنٹس کیے ہیں, انہوں نے جو کانٹریکٹس کیے ہیں وہ پاکستان تحریک انصاف کو وہ کانٹریکٹس فالو کرنے ہیں. جو کیپیسٹی پیمنٹس کا جو ایشو ہے وہ آپ سب کو پتہ ہے, جس کی وجہ سے سرکولر ڈیٹ کھڑا ہو رہا ہے. اب یہ بتائیں جو کراچی الیکٹرک کو جو پرائیویٹائز کیا گیا تھا وہ پاکستان پیپلز پارٹی کی حکومت نے کیا تھا. جو IPPs کے ساتھ جو جتنے کانٹریکٹس تھے وہ PMLN کی حکومت نے کیے تھے. پہلا IPP پاکستان میں جو آیا تھا وہ پیپلز پارٹی کی حکومت میں آیا تھا. اب آپ یہ دیکھیں وہ IPPs کو آپ نے ایسی پالیسی دے دی کہ ہم آپ سے بجلی لے یا نہ لیں لیکن ہم آپ کو فکس چارجز مہینے کے دیتے رہیں گے. تو یہ ابھی دیکھیں ہم نے یہ گیس سیکٹر اور پاور سیکٹر ایک بڑا چیلنج ہے, اور ہم نے ایک IPPs کے ساتھ ایک نیگوشیشن ٹیم بھی بنائی ہے, اور جو ہم یہ ان کے جو کانٹریکٹس ہیں وہ ریوائز کرنے لگے ہیں, جس سے ہمیں امید ہے کہ جو بجلی کی پر یونٹ کاسٹ ہے وہ نیچے آئے گی. میں رزاق صاحب سے اس کا جواب لے لوں پھر پروگرام کو وائنڈ اپ کروں. رزاق صاحب کیا کہیں گے کہ پچھلی حکومتوں مہنگائی کا ہے, پچھلی حکومتوں کی جو ہے وہ کوتاہیاں ہیں, بجلی کی قیمتیں ہیں, کیا سبب ہے کہ وفاقی حکومت, موجودہ وفاقی حکومت نہ کوئی ایسی پالیسی دے سکی ہے, نہ جو پچھلے ایگریمنٹس ہیں, کیا وفاقی حکومت اتنی مجبور ہے؟ اگر فردوس شمیم صاحب بات کرتے ہیں تو پھر ان کو اپنے بیان پر معافی مانگنا پڑ جاتی ہے. گورنر صاحب کے الیکٹرک کے آگے جو ہے وہ دروازہ کھٹکھٹاتے نظر آتے ہیں. سپریم چیف جسٹس آف پاکستان از خود نوٹس لیتے, اس کے باوجود وزیر اعظم کے نوٹس لینے کے باوجود بجلی سپلائی کرنے والی جو کمپنیاں ہیں ان کی ہٹ درمی ختم ہونے کو نہیں آتی. کیا مجبوریاں ہیں کہ ان کے لائسنس کینسل نہیں ہوتے, یا جو ایگریمنٹ ہے وہ سامنے نہیں لایا جاتا, ان کو ختم نہیں کیا جا سکتا؟ دیکھیے آپ پوری ملک کی بات چھوڑ دیجئے گا, کراچی پر بات کرتے ہیں. ٹھیک ہے جی. کراچی کے لیے جو اس وقت سب سے بڑا مسئلہ اور سر درد بنا ہوا ہے وہ کے الیکٹرک ہے. جی. اور کے الیکٹرک کی بدماشی حدوں کو سے بھی آگے نکل گئی ہے. تو کیا وفاقی حکومت اتنی بے بس ہے, اتنی مجبور ہے ملک کی اداروں کی؟ میں وفاقی حکومت کی ناکامی اور بے بسی آپ کو بتا رہا ہوں کہ کے الیکٹرک کے خلاف جماعت اسلامی پچھلے 3 سالوں سے میدانوں, سڑکوں اور کورٹ میں بھی ان کے خلاف گئی ہے. اس کے باوجود بھی یعنی 1 درجن سے زیادہ MNAs کراچی سے منتخب ہوئے ہیں, 2 درجن سے زیادہ PTI کی MPs کراچی سے موجود ہے. اس کے باوجود بھی کراچی کے درد, کراچی کی مشکلات کا کسی کو کوئی فکر ہی نہیں ہے. ایک کے الیکٹرک ان سے کنٹرول نہیں ہو پا رہا ہے, اور آئے دن جو اس کے ٹیرف میں اضافہ ہوتا جا رہا ہے. گور صاحب جو کے الیکٹرک کے بنیاد رکھنے والوں میں ہیں, کراچی پر جو عذاب آیا وہ گور صاحب اور کے الیکٹرک کی وجہ سے آیا ہے. اس کو وزیر اعظم صاحب نے معاون خصوصی پاور بنا دیا ہے. تو آپ ایسی حکومت سے کیا امید رکھیں گے جب وہ کراچی جیسی شہر کو توجہ نہیں دے پائیں گے؟ تو اندرون سندھ اور پورے ملک کے تو حال پر اللہ پاک رحم کریں.
रजा साहब बहुत शुक्रिया, आपने अपना मौक़िफ़ देने के लिए हमें ज्वाइन किया। बिलाल साहब आपका बहुत शुक्रिया, आपने आज के प्रोग्राम में टाइम दिया। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम जो वक्त पिण ते पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो, ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहिद।